रावजी, हरीश स्टूडियो चैनल सब श्रोता ने घणा घणा राम राम, नूण प्रणाम, जय माता जी री दोस्तों। आज देखो आपने रावजी हरीश स्टूडियो माथे आज एड़ी बात सुणावां दोस्तों, पुराणी टेम री बात है। और अपणे मारवाड़ रे मांयने कहणार्थ भी चले कि भाई करी पण कर नी जाणी। कोई भी आपां काम करां दोस्तों और सही तरीके और सही लेण देणु नी करां, जणा चार बूढ़ा बुजुर्ग समझदार और बूढ़िया बडेरा देखी नी, जणा आपां ने आ ई कहे कि भाईड़ा ओ काम थां करियो पण हवळ कर नी जाणियो। जणा आ मारवाड़ में कहणा चले कि भाई कोई भी काम करी पण कर नी जाणी। और हवळ होच विचार न कोई भी काम करे नी, तो उणे मांयने कोई प्रकार री मतलब इमें कमी पेशी नी निकले। तो आप सब वो निवेदन है कि ई चैनल ने ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहिजो, कमेंट कर जरूर बताजो बात केड़ी लागी है। तो देखो राम जी भला दिन देवे थाने, आज बहुत ही बढ़िया बात सुणावां कि एक राजा हा दोस्तों, और राजा ने हुता हुता नी सपनो आयो। तो सपनो केड़ो आयो राजा ने कि उणे थाळ रे मांयने होने री बाटकी और बाटकी रे मांयने आपणे को रुपियोड़ी और आपणे को खीर। बाटकी रे मांयने मतलब राजा जीमे थाळ रे मांयने बहुत ही अच्छी बाटकी और बाटकी रे मांयने खीर परोस्योड़ी ही। और खीर रे मांयने आई परो और कवो मतलब कागलो टांच मार दी। इण प्रकार राजा महल रे मांयने हुता हा और हुता हुता ने बांने सपनो आयो। और सपने रे मांयने राजा थाळ जीम रिया है, बाटकी में खीर है, खीर रे मांयने आर कागलो चोंच मारी। जणा दूजे दिन प्रभात री बेळा और सुबह दिन ऊगो पो फाटी पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो कंवर भोज रा दो चिड़िया ने चूण। सवी सवी कर शीतल भई चकवी, पियासे मिलन गई धर्मत पाट डोले, जागिए राम नाम वन में सुआ बोले। तो प्रभात री बेळा हुई है। अन राजा साहब आपणे को पूरी आपरी सभा भेळी करी, पूरी सभा कचेड़ी जोड़ और पूरी भरी सभा रे मांयने आपणे को और भरिया दरीखाना रे मांयने वो सपनो मांड परो और पूरी सभा ने सुणायो। तो आपणे को सभा ने सुणाई परा और बांने हगळी पूरी सभा ने म्यानो पूछ्यो कि भाई राते मने ओ कांई हपनो आयो कि हपने रे मांयने मैं जीम रियो हूँ और थाळ रे मांयने सब प्रकार री सब्जी रोटियां तो ही जी, पाड़े खीर री बाटकी ही और उण मांयने आर कोगलो भाई है जको कवो टांच दे दी। आ बात पूछी दोस्तां, तो किणूं इणी बात रो अर्थ है जको बतावणी आयो कोई नी। किणूं नी बताईजे जणा राजा बहुत ही दुखी हुया और दुखी वे परान पूछ्यो, रे भाई, म्हारी सभा रे मांयने एड़ो कोई हेणो हमजणो ज्ञानी बुद्धिवान आदमी नी है, इता थे बैठा हो, भरी कचेड़ी है। और ई कचेड़ी रे मांयने एड़ो कोई सेणो समझणो आदमी नी है जको एक मतलब एक माड़ा सा सपना रो अर्थ नी बताई सके। तो भाई म्हारी राजसभा रे मांयने मैं तो आ ई होचूं कि हगळा है जको मूर्ख ही मूर्ख है और कोई समझदार और कोई ज्ञानी नी है जो सपने रो अर्थ नी बता सके। आ बात कही दोस्तों, उण टेम रे मांयने एक बूढ़ो आदमी हाथ जोड़ और राजा हूँ प्रार्थना करी और हाथ जोड़ बोलियो, हे पृथ्वीनाथ, सपना रो अर्थ तो मैं समझ गो, पण म्हारी जबान हूँ मैं आपने बता सकूँ कोई नी। तो राजा पूछ्यो, क्यों भाई, सपने रो अर्थ तू जाणे समझ गो और बता नी सके, इणो कांई कारण है? देखर बोलियो, बाबजी, कारण ओ ईज है कि आप राजा न काजा हो और सारी प्रजा ही डरे आप हूँ, जणा मने ही डरणो पड़े। अर अर्थ मैं हपने रो जाणूं, पण म्हारूं बताईजे कोनी। क्यों नी बताईजे? कि अगर मैं जीभ हूँ बताऊं तो आप म्हारी जीभ काट दो, और आंगळी हूँ बताऊं तो आप म्हारी आंगळी कटवाई दो, और आंख हूँ अगर मैं हैनी कर दूं और हमजाई दूं तो आप म्हारी आंख फोड़ाई दो। अर नी थारा 100 गुना माफ, अर मने लिखण देवो नी तो मैं सपने रो अर्थ है जको बताऊं, बाकी नी बताऊं। जणा राजा रे तो दोस्तों वो अर्थ जाणनो हो। जणा राजा कह्यो, भाई जाए थारा 100 ही गुना माफ है, अर थू मने इण सपने रो अर्थ बता। उण टेम रे मांयने वो आदमी कियो, बाबजी, ओ अर्थ है जको इण पूरी सभा रे सामने मैं नी बता सकूं, क्योंकि अर्थ इण हिसाब रो, इण वास्ते मैं आपने एकला ने ईज इणो अर्थ है जको अर्थ कर अर बताऊंला, इण वास्ते दूजा रे सामने नी बताऊं। तो राजा पूगा जको दोस्तां पूरी सभा ने हुकम दियो के भाई हगळा आप आपरे घरे जाता रो, अबे खाली है बूढ़िया और मैं दो जणा ही जाती करां, बाकी पूरी सभा भाई जाओ, छुट्टी है, आज थाने हगळा ने आराम करो, खाओ पियो और आपरे घरे सूता रेवो, मौज करो। आ बात कही दोस्तां, तो क्या होते हगळी सभा उठ उठ और उठ उठ न हगळा आपरे घरे जाता रिया। जणा बो बूढ़िया आदमी ने राजा पूछ्यो, ले भाई, हमें मने सपने रो अर्थ बता। जणा बूढ़ो आदमी अर आपणे को हाथ जोड़न राजा हूँ अर्ज करी के सपना रो ओ अर्थ है के आपरी एक राणी है जको कोई ना कोई व्यक्ति रे अर चक्कर रे मायने पड़गी, आपरो कोई चाकर है, नौकर है, और बीं नौकर चाकर रे हाथे आपणे को राणी रो प्रेम भाव है। पुराणी टेम में कहता भाई चूक हो री है। ओ आदमी कियो, बाबजी, मैं एक नॉर्मल आपरे प्रजा रो आदमी हूँ, राजा रे हामी आ कीकर कह सकूँ कि भाई आपरी एक राणी है जको सही नी है, और उणो किणी न किणी चाकर रे हाथे बींनो मतलब चक्कर है जको जरूर है। उण टेम में राजा उणने पूछ्यो कि बोल भाई बता, थने इतो ध्यान है तो आ ई बताई दे, म्हारे भाई कम कम 11-21 राणी है, तो उण मांयनूं की राणी है? उण टेम में नौकर चाकर बोलियो, बाबजी, इतनी म्हारी समर्थ थोड़ी हो, तो पतो लगावणो आप राजा हो, आपरो काम है, आप रात रा महलां रे पहरो राखो, और पहरो राखो नी जणा 100 दिन आपां कां भाई चोर रो वे, एक दिन साहूकार रो हुया करे, पहरो राखो जणा आपने चोर पकड़ी जाई। तो उण टेम रे मायने आपणे को, अर वो तो आदमी, अर आपणे को आपरो पहरो लगाई, अर कह्यो आपने ठा पड़ जाई। जिण राणी रे महलां रे मायने आधी रात रा दियो जळे नी, बठे जाई परान आप हमाळो ले ले तो जको आपने चोर है जको पकड़ी जाई। तो दोस्तों, आ बात वो आदमी कह्यो, सा मने में कांई ठा पड़े की राणी है, पर रात रा जिण महल में पूरी रात दियो जळे नी, जणा हमज लेजो कि भाई ई महल में कीं न कीं गड़बड़ है। तो राजा अबे दोस्तों राणियां रा महलां री और गिश्त देवण लागा है। आधी रात री टेम रे मायने अचाणचक री आपणे को एक राणी रा महल रे मायने राजा ने आपणे को दियो जळतो दीखियो। दियो जळतो दीखियो, उण टेम रे मायने राजा छाना माना देखण लागा और एक पहरादार ऊं राणी बात करती ही, अर आपरी महल रे मायने ले परी और उण पहरादार ने गई। राजा दोस्तों रात रा पहरो राखे रो नजारो राजा आपरे आंखें देखियो। तो एक पहरादार सूं राणी बात भी करती ही और आपरा महल रे मायने लेगी। आ रचना आंखें देखी दोस्तों, तो देखते ही राजा रे एकदम शरीर मायने आग आग लागी, झाळ झाळ उठ गई। और दूसरे दिन ही राजा आपरी सभा जोड़ अर हगळा बूढ़ा बडेरा नौकर चाकर हगळा ने बैठाया और हुकम दियो के भाई फलाणी जको राणी है, उणने लाई परी सभा रे मायने म्हारा हामी हाजर करो। आ बात कही दोस्तां, जणा हेंग जणा रा कान ऊभा वेगा के भाई राणियां तो महल रे मायने रेवे, राजा साहब ऑर्डर दियो के भाई उण राणी ने लान सभा में म्हारा हामी हाजर करो। तो अबे दोस्तों राजा ने कुण मना कर सके नौकर चाकर, और हाथी ने आपणे ठा हरियावळ कुण कह सके। राणी घणी नटा नटी करी, पण आपणे को हुकम राजा रो, अर आपणे को पकड़न मंगाई ली, कियो भाई मनो नी आवे, तो दासियां ने कियो पकड़न लेन आवो। तो दासियां गई दोस्तों जाई और राणी ने पकड़ परी राजा रे हामी सभा रे मायने लेन आया। सभा रे मायने लाई परी राणी ने आपणे को राजा रे हामी मुलजिम ने करे ज्यूं खड़ी करी है और राजा हुकम दियो के भाई आज नी तो थूं म्हारी राणी है अर नी मैं थारो पति। आज तक ही आपणे दोनां रे आपस रे मायने पति पत्नी रो रिश्तो हो, आज आगे थारे हाथे म्हारो रिश्तो रहे कोई नी। क्यों नी रेवे के भाई मैं आज देशपति राजा हूँ और राजा ने छोड़ तू एक नौकर चाकर रे प्रेम भाव रे मायने पड़गी और नौकर चाकर ऊं बातचीत करण लागी। इण वास्ते राजा कह्यो, आज हूँ आगे आपणो दोनां रो ना तो घरवास रेवे, ना साथ रेवे। अब थारे ज्यूं दाई आवे नी, उणो इण सभा रे मायनूं हाथ पकड़ ले और म्हारे खानूं तने बिल्कुल प्रेम भाव इजाजत है के उण हाथे तू थारी जा, प्रेम उण हाथे घर बसा, उण घरे रे, चाहे वो शहर छोड़ दूसरा शहर में जाए दोनों जणा रेवो, राजा कह्यो, म्हारी तरफ हूँ राणी ने छूट है, मैं आज रे बाद में म्हारे महल में नी तो राखूं और ना म्हारी पत्नी मानूं। आ बात दोस्तों राजा कह्यो, तो अब राणी करे तो करे कांई? अर ज्यूं चित्र वे, ज्यूं आपणे को फोटो लागोड़ो वे, ज्यूं राणी चित्र बण्योड़ी बैठी रीवी। अन राजा आपणे को उण टेम रे मायने तणियोड़ा बैठे जा। अब राणी किणरो हाथ पकड़े जांटा सभा रे मायने, और तलवार राजा रे हाथ में, रीस में धूम झाळ हुया। और राजा जको अंधारा रे मायने आदमी गयो महल में, किणी ओळखे नी। उण टेम रे मायने राणी रे उण महल रो एक पेरायती ऊभो हो, और राणी तो उणे कने जाई परी और ऊभी रही परी ने कह्यो, हेलो राजा, मैं इतनी बात ही वेगी, चोळे भी आएगी, पर्दो ही नी रियो, तो ओ ईज आदमी पहरेदार है, जिणूं ईज मैं प्रेम करूं और इणे हाथे ज रहूं। आ बात कही तो राजा खुशी खुशी हूँ छूट दे दी। क्यों दोस्तों, राजा ने पतो हो कि इतनी जाचा ठा पड़ने रे बाद में ही आपां राणी ने महल में राखां, तो आ कदे न कदे आपणे साथे किणी भी प्रकार रो नशे में, पटे में, पाणी में, कोई प्रकार री चीज रे मायने आपां ने अड़ी बड़ी चीज खिलाई और जको आपां ने आ मरवा सके। क्यों के संसार रो नेम है दोस्तों, जो स्त्री आपरे पति री नी हो सके, बा किणी भी नी हो सके। इण वास्ते आपणा शास्त्र, पुराण, वेद, उपनिषद ठेठ वो ही ज्ञान दियो कि जो सती और जो पतिव्रता वही स्त्री है, जो एक पति वही है सती। और संसार में जिण आदमी रे आपरे एक स्त्री में बात करे और दूसरी ने छोटी सी बहन समझे, हाइनी ने छोटी ने बेटी समझे, हाइनी ने बहन समझे, बड़ी ने माँ समझे, एक नारी सोई ब्रह्मचारी। बड़ा बड़ा छह जती हुया तो वे कोई कंवारा नी हा, वे भी शादीशुदा हा, पण एक नारी सो ब्रह्मचारी मानीज्यो शास्त्र रे मायने। तो राजा कह्यो, भैया आपां में धोखो कर सके, तो राणी उणी टेम ही पेरायती कने जाती री है और जार बीं कने ऊभी रीवी। जणा राजा हुक्म दियो के भाई ले जावो और आं दोनां ने ले जार चौर बोड़ियां रे मायने, चौवटे रे मायने ले जाई और बैठाई दो। राजा कांई हुक्म दियो कि आं दोनां ने ले जार आपणे गांव रो जको चौवटो वे नी, चार रास्ता, चार रास्ता रे मायने चौवटे में ले जार दोनां रा हाथ और पग काट दो और चौरंगा बणाई दो। और आवता जावता मिनख है नी जको आने पत्थर हूँ कूटणा और माथे थूकणा, ताकि आने उम्र भर आ बात याद रेवे के भाई जो पुरुष है जको दूसरे रे घर में गला काढ़े, उण मायने कांई हालत हुया करे, और जो स्त्री आपरो घर, आपरो पति ने छोड़ और दूसरा घर रे मायने गला काढ़े, उणी कांई सजा हुया करे। राजा कह्यो, आने एड़ी सजा दो ताकि पूरो गांव नगरी एकदम देखे। अरे भले गांव रे मायने कोई मिनख एड़ी गलती नी करे, दूसरे रे घर में रात बिरात पग नी देवे और दूसरी स्त्री भी कोई रे घर रे मायने ताको झाको नी करे। तो दोस्तों, उण टेम रे मायने राजा रा राजा और ऑर्डर देवते ही आपणा को गांव रा चौवटे रे मायने खलक मुलक आई परो ने भेळो हुयो। और एड़ी नवी बात हुणी के भाई फलाणी राणी रा न फलाणे कामदार रा राजा हाथ पग बढ़ाई और चौरंगा कर परा न चौवटे में बैठाई, आवता जावता बाने पत्थर ऊं कूटणा, माथे थूकणा और कहणो, भाई थां एड़ो गलत काम करियो जणा राजा थाने एड़ी सजा दीवी। और राजा आड़े पाड़े आपरा कामेतिया ने बैठाई दिया है, हाथ रे मायने मोटा मोटा बाने बही खाता दे दिया। और अब मिनख देखने वास्ते आवे, अरे चारों ही आपणा को आवे तो कोई कहवे, के देखो भाई जो चौरंगिया रे मायने अर बात बीती जको राजा रे कह्योड़ो के भाई पाड़े बैठा चार दिश में चार अच्छा अच्छा पढ़िया लिखिया पंडित बांध दिया। और बाने कह्यो जो भी मिनख आवे अठीकर निकले ना ने चौरंगा देखर जो जो कड़ियां कहवे नी, बे कड़ियां डायरी में लिख लेणी। अब दोस्तों चौवटे रे मायने चार रस्ता माथे राजा ने राणी ने और राणी रो जको पेरायती दोस्तों बा दोनां रा हाथ पग कटाई चौरंगा कर चौवटा में बांध दिया है। और चार पढ़िया लिखिया ने कने बांध दिया कि भाई जो भी मिनख आवे और आने कांई कांई कड़ियां कहवे, कांई कांई ताना देवे जको लिख लेणो। और पछे चौपनिया रे मायने बे लिख और शाम रा लाई परा न मने दे देणो। आज पूरे दिन में कांई घटना हुई, बे चारों ही चार पाना माथे मांड और राजा कह्यो मने लान महल में दे देणी, ताकि मैं महल रे मायने बैठो बैठो पढ़ूं। जणा मने ठा पड़ी कि भाई गांव रा आवता जावता आने चौरंगा देख और आने कांई कांई कहवे। अब चार जणा पाड़े बैठ गया है और जो भी आड़ोसी पड़ोसी गांव रा मिनख लुगायां निकले और जो जो कड़ियां केवे बे लिखे और लिख परी शाम रा लजा राजा ने दे देवे। तो आपणे को उण टेम रे मायने दोस्तों कांई बात बणी है। अब दोस्तों दोनां ने चौरंगिया कर दिया है, खलक मुलक भेळो वियो है और मुंडे मुंडे मिनख कोई कीं केवे, कोई कीं केवे है। ज्यूं बे चारूं कामे ती बैठा बैठा पाड़े मांडता जावे। तो उणी शहर रे मायने राजा रो एक बहुत बड़ो प्रधान हो दोस्तों, उण प्रधान रे तीन बेटियां ही। बे बेटियां ही हुणियो कि भाई चौवटे रे मायने एड़ी एक मामलो बणियोड़ो है, एड़ी एक बात हुयोड़ी है, हालो आपां ही देखां, मेळो हुयोड़ो है और मेळो मंडियोड़ो है, गांव हेंग भेळो हुयोड़ो है। तो नगरी रा मिनख अर हगळा उलळ उलळ वो तमाशो देखण लागा है। अर बे ई आपणे को तमाशो देखणे वास्ते बठे बैठगी। अब आगे आपणे को दोनों ही जणा चौरंगा हुयोड़ा पड़िया। लोईऊं एकदम लथपथ हुयोड़ा, माखियां भणके माथे और कागला आई आई न बांरे टोंचा मार रिया है। अर मिनख माथे थूक रिया है, बांरी बहुत ही भूंडी दशा हुयोड़ी देखी। उण टेम में प्रधान री बड़ी बेटी तो बोली कि भाई ये कर्मां रा फळ है, जेड़ा दोनों जणा कर्म करिया वैसा राजा फळ दिया। दूसरे नंबर जको बेटी ही, बा देखन बोली कि भाई जेड़ी करी नी बेड़ी भरी। तो ए भी कड़ियां आपां केवां कि भाई कोई भी गलत करे जण कां भाई इणे कर्मां रा फळ है। और कई कड़ी में आपां कां भाई जेड़ी करी जेड़ी भरी। पण उण दीवान री तीसरी लड़की बोली, बा देखन बोली, करी पण कर नी जाणी, करी तो पूरी न करी, अर आपणे को करी अर तो ही पूरी कर नी जाणी। अगर राजा करी तो पूरी करन बतावणी ही, पण करी राजा राणी में दीवान में, पण करी जेड़ी कर जाणी कोई नहीं। आ बात कही उण दीवान री तीजोड़ी बेटी। ओ दोस्तों, पहले नंबर तो कह्यो बेटी बोली कर्मां रा फळ है, दूजोड़ी बोली करी जेड़ी भरी, अर छोटोड़ी बोली भाई करी पण कर नी जाणी, अर करी ही तो पूरी करन ज बतावणी राजा ने। कामे ती आपणे को कने बैठा चौपनिया रे मायने बे तीनों बहनां बोली जको कड़ियां लिख ली है। अर चौपनियो राजा रे सामने लजाई परो अर निजराणे करियो। राजा वो चौपनियो बाचे अर बाचता बाचता ही राजा रे बा तीनों ही छोरियां री बातां आई है। बा बातां माथे आन राजा अटकियो। अटकियो उण टेम में राजा बे चारूं लिखण आळा कामे ती हा बाने बुलाया। बुलान बाने पूछियो के भाई ए जको तीन कड़ियां लिखियोड़ी है, एक तो कह्यो के करी जेड़ी भरी, और एक कह्यो कर्मां रा फळ है, और एक कह्यो करी पण कर नी जाणी। ए बातां कुण कही आपणे गांव रे मायने? क्यों बे तो कड़ियां केवता ज्यूं लिखता, मांई मिनख रो नाम थोड़ी लिखता। और बाचता बाचता राजा बे तीनों लड़कियां री बात आवती बां कामदारां ने पूछ्यो, भाई ए कड़ियां कुण कही? और बिण केवण आळा ने बताओ मने कुण हो? जणा हगळा कामे ती हाथ जोड़िया और कह्यो, बाबजी गुनाह माफ करो, आपरे जका मेन जका प्रधान जी है, बा प्रधान जी रे तीन बेटियां है और तीनां रे मायने हेंगां ऊं जको छोटकड़ी बेटी है नी, बा आ बात कही। आ बात केवते राजा रे रीस एड़ी री झाळ चोटी चोटी री आसमानां चढ़ गई कि मैं दोनां रा हाथ पग कटान चुरंगा करान एड़ी सजा दीवी। फिर भी दीवान री हेंगां ऊं छोटकड़ी तीसरे नंबर लड़की के राजा करी पण कर नी जाणी, करी तो पछे पूरी करन बतावणी। ये बात रे माथे दोस्तां राजा ने बहुत बड़ी रीस आई है। अर राजा दूजे दिन प्रधान जी ने हुक्म दियो के हमार री हमार इणी टेम अर थारे छोटकड़ी लड़की रो ब्याव है जको मारे हाथे करणो। अर करी पण कर कोनी जाणी। अर देखां वा आपां ने कांई करन बतावे। लड़की आ कड़ी कीकर कह्यो के राजा करी पण कर नी जाणी, तो आपां बिणूं ब्याव करां और पछे बा आपां ने केड़ी करन बतावे। एड़ो विचार कर राजा हुक्म दियो तो प्रधान भी दोस्तों राजा रो हुक्म टाळ नी सकता हा। अर आपणे को प्रधान जी तो आपणे को टाळा टोळी घणी करी ही, पण जोर कीं चालियो कोनी, राजा हठ पकड़ लियो हो। अर हठ पकड़िया पर दांटा ये राज हठ, बाल हठ, जोग हठ, तिरिया हठ, चार हठ हुया करे। अर राजा जको हठ पकड़ ले वो पूरो करणो पड़े। उण टेम में प्रधान जी आपणे को रोवणकिया हुयोड़ा घरे गया। जार बा तीनों बेटियां ने हकीकत हुणाई। अर कह्यो, ए बेटा, थाने गवाड़ में जान ए कड़ियां केवणी जरूरत ही कांई? थां एड़ी कड़ियां की जणा मैं राजा साहब रीस कर ली और कह्यो, छोटोड़ी लड़की जो मने परणाओ। जणा बा छोटोड़ी बेटी देखन बोली, पिताजी फिकर मत करो, राज घराणो है, अर राजा म्हारे हाथे ब्याव करे जण थाने डरने री कांई जरूरत है? अर राजा मने म्यानो ही पूछ लियो कि भाई करी ही तो पछे करनी जाणी नी या पछे करन बतावणी ही। तो राजा ने मैं करनी बताऊंला, अर मैं असली थारी बेटी हूँ, तो इण बात रो राजा ने म्यानो देऊंला। आ बात छोटोड़ी मुंडे हूँ हुणी बेटी रे, हुणते ही प्रधान जी राजा ने ब्याव रो ऑर्डर दे दियो है। अर दोस्तों, राजा साहब भी ब्याव री तैयारियां करे। अर प्रधान जी आला लीला बांस कटाई परा और आपणे कु तोरण थंभ बाजोट चंवरी तैयार करी है। राजा आपणे कु फेरा लिया है, परणाई। और परणावते राजा पूगा जको महल री एक ओरी रे मायने अन उणने आपणे कु फिट कर दी। एड़ो महल बणायो राजा दोस्तों, बिने सिर्फ एक हीज बारी राख्योड़ी। उण बारी रे मायनूं कांई करे कि एक बांस मोटो राख्योड़ो, बी बांस रे रोटी बांध अन बिण आळे रे मायनूं मायने बिने पुगाई दे, निकलने रो कोई रस्तो नी। अर बांस रे हीज चरूड़ो बांध पाणी रो, अर महल रे मायने पुगाई दे। एक तंबियो महल, कठीने आवने जावने जगह नी, सब गेट राजा बंद कर दिया और कूंचियां चाबियां आपरे खने ले ली है और बिण बारी रे मायनूं खाणो पाणी झिलावे है। और चारूं मेर बिण जिता गेट राख्योड़ा, आळा राख्योड़ा, बारे आडा पर्दा लगाई दिया है। अर पर्दा रे मायने नी तो आपणे कु बड़े, अर आपणे कु कोई भी जीव जिनावर ऊंदरो ही बड़े जेड़ी जगह नी राखी। और नीचे कांई करियो, राजा महल रे चारूं मेर पेरो बैठाई दियो। तो तीनूं बैनां री आपणे कु अर आपस रे मायने सलाह तो करियोड़ी ही, क्योंकि शादी करी उणूं पहला ही बा छोटकड़ी बहन मोटड़ी दोनूं बहनां ने रस्तो बतायो कि थाने यूं करणो है, राजा मने म्यानो पूछने वास्ते ब्याव करे, अर राजा ने म्यानो देणो, जणा लारली बहनां ने कह्योड़ो हो। और उण केणे रे अनुसार बे दोनूं मोटोड़ी बहनां और पिताजी प्रधान जी पूगा जको कांई करियो, आपरे घरूं ले और राजा रो बो महल हो बठे तक एक जमी रे मायने अंदर ही अंदर दोस्तों एक सुरंग बणाई दी। सुरंग खोदाई तो कांई करे, सुरंग उणरी ओरी रे मायने जावती खुले प्रधान जी रे। अर काड़ी वा तो आपरे घरे आ जावे। अर रोटी दूजी झिलाई परा जावे, रोटी वोटी जीम अर सुरंग में बड़े लड़की जको बाप रे घरे आ जावे, बाप रे घरे ओरी में निकले सुरंग, आड़े पाड़े वे तो कोई गांव रा देख ले। दिन भर आपरी बहन बहन हाथी करे और शाम रो पोर देखे लड़की के हमें आपणे रोटी पाणी पुगाई, उणूं घंटो आधो घंटो पहला आई महल में बैठ जावे। उण टेम रे मायने बा कांई करे, आपरे पिताजी उठे मिलने जावे। उण टेम में बिणी एक सहेली ही, जकी ने सुरंग मूं बुलाई परी और महल रे मायने आप वाली जगह बैठाई दे के भले कोई चीज बुस्त झिलावे, अर कोई नी झेला आपां ने कह दे भाई महल में तो कोई है ही कोनी। जिते बा पिताजी रे उठे रहवे, जिते एक लड़की ने आपरी प्रेमिका ही जकी ने बठे बैठाई परी ने राख देवे। अन रोज दोई भेळा आपणे कु बांडा रोटी पाणी झिलाई देवे, झिलावती बा झेल लेवे, अर पाछो खाली बांस है जको बे नौकर चाकर नीचे ले लेवे। अब राजा बड़ा राजी हुया के देखां हमें आपां ने आ राणी कांई करण बताई। और एड़ी ने मायने करिया, जको हात हात भव ही याद करी और जलम जलम याद करी कि राजा ने एड़ी कड़ी की तो ही। अठीने दोस्तों कांई मामलो बण्यो, प्रधान जी री बेटी तो साधु रो रूप बणायो, आपरी जगह तो दूसरी प्रेमिका ने बैठाई दी और खुद साधु रो रूप बणाई परो सिद्ध पुरुष बाबो बण परा। अर आपणे कु गोडा गोडा हाणी एकदम जोरदार। अर चोळो पैर नकली जटा लगाई है, जटा मुगट दाढ़ी है, सफेद मूछियां लगाई। अर बहुत बड़ा साधु बणन उण शेर हूँ बारले पाड़े चारूं मेर हात धूणियां धुकाई। धुकान करामाती साधु बण गया और बाप ने कह दियो, थाने गांव में प्रचार करणो है। अब पिताजी गांव में प्रचार करियो, भाई आपणे गांव रे बारले पाड़े एक बहुत ही बड़ा सिद्ध पुरुष महात्मा आया है। तो आ दुनिया तो आपणे कु अकल री आंधी, लोभ री बावळी। अर लोगां रा that लागण लागा, क्यों कोई कह दे फलाणी जगह धाम खुली है, फलाणी जगह वो बाबो है, तो पूरी दुनिया हरू हो जावे। आगली पाछली देखे कोनी कि भाई में सिद्धाई है, नहीं है, कि अगली चीज सच्ची है, गलत है। हाँ, लोग नहीं तो दोस्तों हाच झूठ री परख करे ना, अगलो लारलो देखे, एक दूसरे रे कया कया रवाने हो जावे। तो बाबो जी आपणे कु राजी वे अर किनी भभूति देवे। आगलो भभूती ले जाय परो न घरे पाणी रे मायने घोळे, घोळते ही उण भभूती रा होना रा दाणा बण जावे। अर लोग बड़ा अचंभित हुया, रे भाईड़ा, ओ कांई सिद्ध पुरुष साधु है जको आपां ने राख देवे। अर बा राख आपां पाणी रे मायने घोळां ने एकदम होना रा है जको कण बण जावे। अब लोगां रे मायने बातां फैलण लागी। कह रे बाबजी बड़ा चमत्कार, बाबजी तो राख देवे तो ही होनो बण जा। यूं करता करता दोस्तों बात है एरिया में फैली, पूरे गांव में फैली है। अर बा बात राजा रे कानां तक पुगी है। उण टाइम में राजा ही प्रधान जी ने पूछ्यो के कांई हो प्रधान जी, ए हगळा गांव रा कहवे हुणां जकी बात हाची है? प्रधान जी कियो, हाँ बाबजी, बड़ी हाची है, बहुत बड़ा सिद्ध पुरुष महात्मा है, एड़ा रा तो आपां ने दर्शन करणा ने जावणा चाहिए। जणा राजा कह्यो, भाई एड़ा सिद्ध पुरुष है तो भाई मैं ही जाऊं जको जान एड़ा महात्मा रा दर्शन करूं। अर आपां दो ही जणा, प्रधान ने कियो, रात रा आपां हालां। अब दोस्तों दिन रा तो प्रजा दूजी गांव रा घणी जावता, भीड़ रहती। राजा कह्यो, रात रा एकला महात्मा जी बेई जणा हालां जको चोखो प्रेम हूं 2 मिनट बात ही करां, ठीक करां। अब दोई रात रा बेस बदल परा न गिया, जान डंडोत करी। अब आंख्यां मीचणी, महात्मा जोगीसर बैठा बैठा कह्यो, आयुष्मान भव, आओ राजा, आओ राजा। तो राजा ने दोस्तां भरोसो आयगो के भाईड़ा बाबजी बड़ा करामाती है। आंख्यां ही नी खोली, पहले ही कह दियो, आवो राजा। जावती बेळा राजा ने आपणे को धूणी रे मायने भभूति दीवी और घोळ न पीवणो कह्यो हो और कह्यो, राजा काले सिंझ्या रा बिल्कुल ही जे एकलो आजे। तो राजा घरे आर बा आपणे को भभूति ने पाणी में घोळी है। तो भभूति घोळते ही बिने मायने सोना रा दाणा बणगा। तो राजा ने भी नेचो वेगो कि भाई महात्मा है तो बड़ो सिद्ध पुरुष। बाबूजी दूजे दिन अर भगवान ने आपणे को गांव रा हा जका ने बाने पूरा भगतां ने मना कर दिया भाई काले रात्रि रे मायने कोई नी आवेला। और हमें भाई दीक्षा 3 दिनां ताईं मैं किणी नी तो दीक्षा दूंला ना गुरु मंत्र दूंला, 3 दिनां तक कोई अठे धूणे माथे नी आवेला, बाबजी ऐलान कर दियो। अर जे कोई आयगो तो भाई नष्ट हो जाला, भस्म हो जाला, म्हारे हरे री बात नी है। तो लोग तो दोस्तों डरता कोई भी नी आया। सिंझ्या रा राजा आया, हाथ जोड़ बैठा है। तो जोगेश्वर आपणे को एक दो करामात राजा ने भळे बताई। ए राजा ने एक जड़ी बूटी दीवी। कह्यो, राजा आ जड़ी बूटी खाई ले, जको कदी नी तो बूढ़ो वे, हमेशा एकदम 25 साल रो मोटियार वे, बेड़ो जवान रेवेला, आ बूटी देऊं थने। अब जड़ी देन राजा घणो ही आपणे को बहुत खुश हुयो। अर झट आपणे को बूटी खाई। अर खान घरे जावण लागो, जोगेश्वर कह्यो, रुको, हैं? रुको। रुकणो कर चिमटो उठाई परो राजा रे मोरा रे मायने पांच छह चिमटा मारिया, कह्यो जावे कठे? यूं जड़ी खावणी होरी थोड़ी है, बैठ अठे। मैं दूजी जड़ियां लेन आऊं नी, जित्ते अठे रे अठे धूणी माथे बैठो रहजे, धूणी में लकड़ी देतो रहजे। अर ई एक बूटी जवान थोड़ी वे, इण मायने मिलाऊं नी, एक दो बूटियां भळे है, बे मैं जाऊं लेन आऊं। मने एक दिन ही लाग जा, 2 दिन लाग जा, 3 दिन लाग जा, जित्ते तू धूणो छोड़ नी जावेला, धूणा माथे बैठे जा। आ कई परो आपणे को राजा ने तो बठे धूणी रे माथे बैठाई दिया है। और कह्यो मैं आज रे तीसरे दिन पाछो आऊंला, बूटी ले परो न, अर उण बूटी ने तू खाई नी जणा खावते ही जवान वे जाई। अब राजा रे जावणो हरे नी रह्यो, राजा ही मोह जाल में पड़गा के आपां बूटी जवान हुवां। अर जड़ी सुफल वेता नी तो अर काळजा रे आपणे को लाई लाई लाग जाला। बाबजी कह्यो अठूं जे जातो रियो नी, तो अठे तो धूणे रे प्रताप बैठो, जड़ी खायोड़ो नी, काळजा रे लाई लाग जाला। अब जोगेश्वर तो बठूं धूणो छोड़ जाता रिया है। राजा जी बठे बैठगा, धूणी रे मायने कटफड़ा घालण लागा है। अर आपणे को रात पड़ी, रात पड़ती रमा झमा, रमा झमा करती 16 सिणगार करियोड़ी एक लड़की, अर आपणे को हाथ रे मायने थाळ लियोड़ो, अर एक लुगाई आई। लुगाई आई, उणो रंग रूप और हिणगार देखियो तो राजा देखता ही रहगा। अर वा बोली, मैं हूँ जोगेश्वर री चेली हूँ। अर बाबजी मने जावता भोळावण देन गया के भाई राजा री सेवा करणी, राजा ने भूखो नी राखणो। अर गुरुजी जो भोजन भेजियो है, बा थाळी आपणे को, अर राजा ने बैठा ही खने बैठा जीमी है, राजा हूँ बातां चीतां करी है, राजा जीमिया। तो चेली रात रा बठी रहगी। चेली दो ही बेळा राजा ने आपणे को जिमाई दिया। अर जिमावे रात रा बठी आपणे को कनी होई जावे। राजा मन में जोगी हूँ डरियो जावे, पण चेली ने बतलाया बिना राजा हूँ रहीजियो कोई। राजा हूँ नी रहीजियो दोस्तों, राजा है जको 3 दिनां तक बावजी नी आया, जिते रात रात भर चेली हूँ हथायां करी। अर राजा रे परसण आयगी और एक पति और पत्नी रेवे उण तरीके राजा उणे हाथे रह्यो हो। तीजो दिन वियो और आपणे को चेली बोली के भाई आज है जको राजा जोगेश्वर आवेला। 3 रात रे मायने आपां दोनों जणा पति पत्नी री तरह रिया हां नी, आ बात बावजी ने नी कहणो, क्योंकि बावजी तो रमता जोगी है, अर रम जाई, अर आंरी कोई ठा नी पड़े, जोगेश्वर आज अठे है, काले बठे, की ठा नी पड़े। इण वास्ते म्हाने आप की न की हेलाणी देवो, आपां 3 दिन तक पति पत्नी री तरह रिया हां। तो राजा कह्यो, भाई चेली, इणो काई होच करे, तू ही बावजी रे हाथे जाती रही, आपणे 3 दिन रो दोनां रे हथाई रो जोग हो। तो ले मैं तने हेलाणी दूं। राजा आपरो हाथ रो काढ़ होने रो मुंदरो दियो। अर आपरे कांधा माथे दुसालो हो, राजा कने आपरो दुसालो दे दियो। और कमर में राजा रे कटार ही जो बा कटार ही चेली ने दे दी। चेली दोस्तों बे तीनों चीजां हेलाणियां ले परी अर आपरी पाछी रवाने वेगी। चेली जावे जणे योगेश्वर आवे, क्यों बा आगे ही तो योगेश्वर बणती ने आगे चेली बणती। पाछी जाय पिताजी रे घरे रूप बदल जोगेश्वर रो आया। अर राजा ने बा बूटी दे अर राजा ने विदा करिया। राजा पाछा महल रे मायने आया अर जोगेश्वर तो बठूं धूणो उठान रमिया। दोस्तों, आज री घड़ी काल रो देपार पतो ही नी लागो। अब अणने धीरे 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 समय बीती है, 9 महीना बीतिया और महल रा पोरेदार पोरो देवता बाने हुणीजियो महल रे मायने आपणे को टाबर रोणे री, अर फिलाई फिलाई नैनो टाबर रोवे महल में। महल में टाबर रोवतो देखियो और आड़ला पाड़ला नौकर चाकर कियो रे ओ काई मामलो? राणी तो इण महल रे मायने रेवे, जिण महल रे आड़े पाड़े चारूं मेर पेरा लागे तरवारां हूँ। और रोटी पाणी आपां बांडर बांधन झीलां मार ई महल रे मायने छोटो बच्चो रोवे, आवाज आई कठूं? जे राजा ने ठा पड़गी तो राजा आपणो माथो बढ़ाई दी। अब पोरा आळा री तो छाती दोस्तों धड़का खावण लागी। और कियो आपां ने पेरा माथे ऊबा कर राखिया है, अर बांड रोटी पाणी झेलावां हां, अर परंदो आपणे को पंख नी मार सके। अर ओ टाबर ई महल में आयो, राणी रे आयो कठूं? ए नौकर चाकर डरता डरता जाई राजा ने अर्ज करी। अन राजा तो ले नंगी तलवार हाथ रे मायने अर सीधा महल में आया। अब भींत तोड़ राजा मायने बड़िया। आगे प्रधान री बेटी बैठी और आपरा बेटा ने राजा रे दुपटो रे मायने लपेटियोड़ो आपणे को और कने कटार मेलियोड़ी और टाबर रा हाथ रे मायने वो मूंदलो हो जको घालन पेरोड़ो राखियो हो। अन राजा तो जावते ही झट देती रा आपणे को अर राणी रे माथे तलवार काढ़ी और कियो, बताओ टाबर कठूं लेन आई? मैं शादी कर तने महल में लान बंद करिया रे बाद रे मायने आळा झरोखा बारियां ही बंद कराई दी। ऊंदरो आवे जिती जगह राखी कोई नी। अर महल में ना कोई बड़ सके ना निकल सके, एड़ा बारियां रे मायने हरियां जालियां ठोकाई दिया तो टाबर आयो कठूं? तू बारे पग दियो नी, मर्द कोई महल में पग दियो नी, तो बताओ बच्चो कठूं लेन आई? राजा दोस्तों खड़ देती री तलवार काढ़ी है। उण टेम रे मायने कह्यो, जाइन पूछो, बेटो खुद है नी जको थाने जवाब दे दी। राजा हो जिरो जलमतो टाबर काई जवाब दे दी। राजा बेटा रे हामी अर गया न फिर परान पूछ्यो के भाई तू कठूं आयो, बता। राजा जाणियो वो बच्चो बोलियो, बच्चो नैनो टाबर दोस्तों काई बोले। राजा रो बा हेलाणियां माथे जिते ध्यान गियो कोनी। ए राजा ने आपरी हेलाणियां रो ध्यान ही नी आयो। अब बेटो दोस्तां कठूं बोलतो, वो तो छोटो टाबर हो। अर राजा ताणी तलवार के बता नी, मार थारी खोपड़ी खोल देवां, बच्चो किणो अर कठूं लेन आई। उण टेम में बा दीवान री लड़की बोली, रे राजा, अरे हियो तो फूटो जिको फूटो थारो, पण आंख्यां ही फूटगी, आपने दिखी कोई नी के जिणो बच्चो है नी, जकणो बच्चो बेटो है, उण बाप रो दुपट्टो देख इने ओढ़ियोड़ो है, जको इण दुपट्टे रो धणी है, वो इणो बाप है। दूसरी सैलाणी बा मूंदड़ो पेर राखियो, अर कटार कने पड़ी गयो, तीन चीज किणी, आ कटार किणी है? और ओ मूंदड़ो किणो है और दुपट्टो किणो है, जकनी ये तीनों चीजां है, जकनो ही जो बेटो है। आ बात आपने कूं बा कही, अन राजा ध्यान करन देखियो, तो आपने कूं देखन बोलियो, तो तीनों चीजां म्हारी है। पण राजा रीस में बोलियो, अर ले आई वेला कठूं ई मांग परी न किण कनूं ई। अण टेम रे मायने कियो, भाई आने तो कांई ठा लेन आई वेला। पण राजा आपरे मोरां रे मायने जका पांच चीमटा रा हेलाण मंडियोड़ा है, बे तो हेलाण तो कठूं लाया कोई नी। हेलाण याद है? अर आपने कूं कही जको करण बताई को बताई नी। आ कही ने राजा एकदम लचकाणो पड़ियो। अर विचार करियो, भाई तीनूं चीजां तो म्हारी है, पांच चीमटा पाया तो इने कांई ठा, उण टेम में तो धूणे माथे म्हें न बापजी दो ईज हा। राजा दीवानी लड़की ने पूछियो के राणी, उण जोगेश्वर रे धूणे माथे के तो बे महात्मा अर के उण रात रा म्हे हा, दुई तीसरो कोई नेड़ो नेड़ो पक्षी पखेरू हो कोनी, बापजी रे कयोड़ो कोई धूणा कने आयो तो भस्म हु जाला। तो थूं इण महल में बैठी बारे निकलने हुई ने अंचार रस्तो नी, तो थने कांई ठा के मोरां रे मायने पांच चीमटा कुण मारिया? और आ देखर बोली, आप तीन रात गुरुजी बूंटी लेवणे गया, जिते बठे धूणा रे माथे तीन रात आप एक लड़की सोळो श्रृंगार कर थाळ लेन आवती, और उणे हाथे आप है जको पति पत्नी रो व्यवहार है जको करियो के नी करियो? अब राजा राणी रे आगे तो झूठ बोले कठूं जावे कठूं, तीनूं हेलाणियां पकड़ीज गई। राजा कह्यो, हाँ भाई, 3 दिन तक हथाई तो करी। आ देखन बोली, बा 3 दिन हथाई करी नी, थाळ देन आयो जकी मैं ईज हूँ। क्यों आप तो शादी करिया पछे म्हारो मुंडो देखियो कोनी, आपने कांई ठा के आ कुण है ना कुण है। अर जका मैं रात री टेम में धूणा माथे अंधारा में कांई ठा पड़े, अंधारो पड़ियो तो थाळ देन जावती। अर दिन नी उगतो पहलो बा अंदर अंदर ही बठूं थाळ देर पाछी निकल जावती, जणे राजा ही आवळ अंधारा में चेहरो देखियो कोनी। आ कह्यो, राजा, 3 दिन तक थाळ देन आयो जकी मैं ईज हूँ, अर बे महात्मा बणियोड़ा जको ई मैं ईज हूँ, दूजो कोई महात्मा नी हो, बूंटी कठी लेवणे को गियो नी, बो मैं ईज हो। और मैं ईज ही राजा, और मैं ईज 3 दिन तक आपने, इतना मोटा देशपति राजा हो, पण आपने छळ कर परार आप कह्यो, एकदम या महल में राखूं और कदी इणूं बात ही को करूं नी। बात कांई करो, मैं आपूं 3 दिन तक हथाई भी कर ली और आपूं बच्चो भी प्राप्त कर लियो, जको ओ खेले देख लो। आ इने कह्या करे, करे जणा एड़ी करणी चाहिए। आप करी पण आप कर नी जाणी, और मैं करी जको आपने करण बताई। बोलो होशियार जको आदमी वे नी, वो करणू रो करणू कुछ न कुछ रस्तो निकाल ले। इणे वास्ते संसार में इंसान इंसान री कदी निंगे नी राख सके। राणी कह्यो, आप किता पहरेदार बैठाया और किती म्हारी निंगे राखी। राजा कह्यो, महल मूं तू आई की कठूं? जणा खट बा डाब बंद करियोड़ी ही जको जमी माथूं खोल और राजा ने कियो, बड़ो इण मायने की जगह जावता निकलो। आपरे हाथ ले राजा ने सीधी आपरे पिताजी रे घरे ओरी रे मायनूं निकल गयो, गेट खुलो न ओ पड़ियो गांव मैदान खुलो। कठने आओ और कठने जाओ और कठी साधु बणो न कठी धूणा माथे तापो। राजा मिनख मिनख री कठे निंगे राख सके। धन बीत बेजू की दौड़तो दौड़तो लारे, दौड़ता दौड़ता दूजे रे खेत में बड़ जावे। तो दोस्तों, इणे वास्ते संसार में पति और पत्नी रो जो रिश्तो हुया करे, वो एक विश्वास रो रिश्तो हुया करे, सात जन्म रो रिश्तो हुया करे। इणे वास्ते बिरथा किणी भी माथे हाव झूठो कूड़ो कलंक काजळूं काळो हुया करे। जो कदी झूठो वहम विचार है जको पत्नी माथे नहीं करणो। जो भी रेवे जको हाथी रेवे, जको हीलूं बंधियो रेवे, जंजीरे पाणू नी रिया करे। इण वास्ते जो भी व्यक्ति सही रेवे नी, वो आपरी आगली लारली कुटुंब परिवार आरिया पीरिया सब सोचन रिया करे, बाकी मिनख मिनख री निंगे कदी नी राख सके। अगर निंगे राखता जणा तो राजा महल रे चारूंमेर पहरा बैठाया नी, पण दीवानी लड़की जमी रे द्वारा सुरंग खोद और राजा हूँ पति पत्नी रो व्यवहार करन पुत्र प्राप्त कर लियो। जणा राजा कह्यो, भाई लाख लाख धन्यवाद थने है, स्त्री री अकल ने कोई पहुंच नी सके। आ कह्यो, राजा, जो भी स्त्री जो भी रही नी, बा आपरे प्रेम हूँ और आपरे मन हूँ ज रिया करे, बाकी निंगे कोई मिनख मिनख री नी राख सके। और जे राख सके जणा आप पोरेदारां रे मायने पोरा में कांई कमी राखी। तो दोस्तों, राजा ने ही मानणी पड़ी और राजा ने खुशी खुशी उण राणी ने ही स्वीकार करी, पुत्र ने ही स्वीकार करियो और दोनों जणा खाया पिया और आनंद मंगल करिया। तो आ बात आप सबां ने केड़ी लागी जको कमेंट कर जरूर बताजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और हमेशा रावजी हरीश स्टूडियो और रावजी ऑफिशियल स्टूडियो में जुड़ियोड़ा रहजो, ताकि आपने बढ़िया बढ़िया एड़ी एड़ी बातां सुणने रे वास्ते मिलेला।